सब मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम ख्रिस्त में दुलारे आयो भाई बहन मन, आज मैं रौरे मन के ईश्वर के कैसे धन्यवाद देवे कहे उकार बारे एक शब्द कहे लगी ना हो। कारण कि आज हमरे मन ईश्वर के धन्यवाद देवे के भुलाई जात ही। ईश्वर जे हमार मालिक है कहे वो हमरे मन के बहुत कुछ दी है, बहुत कुछ। यदि आज हमरे उकर देवाल के यदि आज हमरे मन खोजब ढूंढा फले नहीं पवाब, इतना तक दी है कि हमारे जीवन में भरपूर। लेकिन का आज हमरे मन वो ईश्वर जे भरपूर दी है वो ईश्वर के हमरे धन्यवाद देवे के पाई रही की। यदि रौरे मन आज धन्यवाद देवे नहीं पाई रही तो मैं रौरे मन के यह धन्यवाद के बारे दुई शब्द कहे बच्चन के माध्यम से ले जाता हूँ। रौरे मन बाइबल खोलब पवित्र ग्रंथ के और देखब स्तुता ग्रंथ के 50 अध्याय के 50 अध्याय के 23 के देखब। वहाँ परमेश्वर के वचन कही है, जो मुझे धन्यवाद का बलिदान चढ़ाता है वह मेरी सम्मान करता है। हालेलुया, हालेलुया। परमेश्वर आज हमरे मन के कहत हैं, जो मुझे धन्यवाद का बलिदान चढ़ाता है वह मेरी सम्मान करता है। हालेलुया, हालेलुया। का आज हमरे मन ईश्वर के धन्यवाद के बलि चढ़ा ही की? अपने आप के पूछा, हमरे अपने आप के जांच के देखब का हमरे मन एको दिन परमेश्वर के धन्यवाद के बलि चढ़ा ही की। मैं रौरे मन के नहीं कहत हूँ, जैसे आज हमरे मन मिस्सा बलिदान ले केला मन, सेव मन, फल मूल मन, चाउर मन, अंडा मन जे चढ़ेला वो बलिदान के बारे में नहीं कहत हूँ। और वो बलिदान के आज हमरे मन चढ़े तो चढ़ेला, ओके मैं ना चढ़ावा भी नहीं कहत हूँ, कारण कि हमरे मन के ईश्वर के कुछ ना कुछ चढ़ाए तो आहे। इकर स्वरूप हमरे मन आत्मा तौर से, दिल तौर से परमेश्वर के धन्यवाद के बलि हूँ चढ़ाई कहे। कारण कि ई लगिन कि रौरे मन और मोए सब मन ईश्वर के हमरे बना ले की। सबसे पहले रौरे मन ई जीवन लगिन ईश्वर के धन्यवाद दवा। ई जीवन के परमेश्वर आयो के गर्भ में 9 महीना 12 महीना तक रखलें, सृष्टि कर समय पुरल के बाद हमरे के धरती में भेजलाई। ई सबसे महान ईश्वर के दान है के वरदान है के। इकर लगिन रौरे मन ईश्वर के धन्यवाद दवा। इकर साथ साथ में जे आयो अब्बा मन हमरे मन के जन्म दिलाई, पालन पोषण करलाई, पढ़वा लाई, सिखवा लाई, वो आयो अब्बा लगिन हुआ हमरे मन परमेश्वर के धन्यवाद दवा। इकर साथ साथ में हमरे मन के वही आयो अब्बा मन परिवार जोड़े में मदद करलाई, हमरे मन के एक नहीं लेकिन दुई बनाए में हमार लगिन मन कोशिश करलाई, जारी रखलाई और परमेश्वर के योजना मुताबिक आज हमरे मन के एक के दुई करे में मदद करलाई। इकर लगिन हमरे परमेश्वर के धन्यवाद दवा। इकर साथ साथ में परमेश्वर जी हमरे मन के बेटा बेटी दी हैं, वो बेटा बेटी मन के हमरे ईश्वर के धन्यवाद दवा, कारण कि वो ईश्वर एक हमरे मन के संतान के वरदान के स्वरूप में दी है। इकर साथ साथ में हमरे मन जे कोई मन नौकरी करा थी, कोई बिजनेस करा थी, कोई चाष करा थी, इस सब लगिन परमेश्वर के हरदम रौरे मन धन्यवाद देते रहा। जे मन नौकरी करेलू मन ईश्वर के धन्यवाद दवा, जे मन चाष करत मन ईश्वर के धन्यवाद दवा, जे मन आज कोई बिजनेस करा थी उकर लगिन ईश्वर के धन्यवाद दवा, जे जमीन जगह में आज हमरे के परमेश्वर बसिंदा तौर से बैठा लाए वो जमीन जगह लगिन ईश्वर के धन्यवाद दवा, हमार पुरखा मन लगिन ईश्वर के धन्यवाद दवा। और बहुत ऐसे आवश्यकता मन के ईश्वर हमार पूरा कर रहे हैं, उस सब लगिन परमेश्वर के धन्यवाद दवा। हमार पड़ोसी मन, हमार रिश्तेदार मन एक एक बेर हमरे मन के बहुत मदद कर रहे हैं, पढ़े सीखे में, बुद्धि ज्ञान देवे में, उमन के नहीं भुलाब, उमन लगिन हो ईश्वर के धन्यवाद दवा। तो चलो ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन, आज परमेश्वर जे सृष्टि के मालिक है, जे स्वर्ग और दुनिया के राजा है। वो परमेश्वर आइज हमार ठन ले कोनो बलिदान नहीं खोजात है, लेकिन धन्यवाद के बलिदान खोजात है। यह लगिन स्तोत्र ग्रंथ के रौरे मन के बतालो 50 अध्याय के 23 में कहा थे, जो मुझे धन्यवाद का बलिदान चढ़ाता है, वह मेरी सम्मान करता है। हालेलुया, हालेलुया। आज परमेश्वर के सब कुछ लगिन दिल से, हृदय से धन्यवाद दवाब। इकर साथ साथ में स्तोत्र ग्रंथ के 103 के 2 और 3 के देखाओ। स्तोत्र ग्रंथ के 103 अध्याय के 2 और 3 के देखाओ। मेरी आत्मा प्रभु की गुणगान करती है, मेरी आत्मा प्रभु की गुणगान करती है और उसका एक भी वरदान नहीं भुलाओ। चेके कहल उनका एक भी वरदान नहीं भुलाओ। मेरी आत्मा प्रभु की गुण स्तुति करो और उसका एक भी वरदान नहीं भुलाओ। हालेलुया, हालेलुया। आज हमरे मन के वहाँ बच्चन कहते स्तोत्र ग्रंथ के 103 के 2 में, मोर आत्मा प्रभु के गुणगान करेला और ईश्वर के एक एक वरदान के देवाल के नी भुलाबो मैं। यीशु कहत हैं, परमेश्वर जे कहेन, ईश्वर के एक भी वरदान मत भुलाओ। हालेलुया, हालेलुया। ईश्वर के देवाल एक एक वरदान के ना भुलावा। मोर कहना, वो जे कुछ भी करा थी, वो परमेश्वर की ओर से आहे, वो परमेश्वर के then है के, वो परमेश्वर के एक महान दान है के। हमार कुछ नखे दुनिया में, हमार कुछ नखे दुनिया में, हमरे खाली हाथ आही, खाली हाथ ही लौट जाओ। से कर लगिन रौरे मन परमेश्वर के हर समय, हर घड़ी रौरे मन धन्यवाद देवे के ना भुलाओ। मैं यह धन्यवाद के स्वरूप में रौरे मन के कहे के लगिन आए रहूँ ये यूट्यूब में और रौरे मन के धन्यवाद के बारे बता दो। हमार कुछ न के दुनिया में, जे कुछ है सब कुछ परमेश्वर के then है के। इका लगिन परमेश्वर के धन्यवाद दो। हमार आश्रम में जितना भी हैं, पेमहरिया मन, रोगी मन, अनाथ मन, हैंडीकेप मन, वो सब मन लगिन मैं ईश्वर के धन्यवाद दो। एखानी लॉकडाउन के समय में हमरे मन के जिए के लगिन बहुत तकलीफ पड़ा थे। एक एक बार हमरे के भोजन नहीं मिला थे खाए के लगिन, फिर भी मैं परमेश्वर के धन्यवाद दूँ। तो राउरी मन के आज मैं कहा तो ईश्वर के धन्यवाद देते रहो। परमेश्वर राउरी मन के धन्यवाद के बलिदान के खोजात हैं और जे मन धन्यवाद के बलि चढ़ाए, मन के ईश्वर के सम्मान करें, मन ईश्वर संगे जोड़ाए जाए, ईश्वर के मन भक्ति देवात हैं, सम्मान देवात हैं। यह कि आज पवित्र वचन हमरे मन के कहा थे। तो चलू, आज हमरे मन विशेष तौर से परमेश्वर के धन्यवाद देवे के लगी दुनिया में आए है। ये जीवन परमेश्वर के सेवा करे और धन्यवाद देवे के लगी आए है और ये जीवन से और कुछ भी बढ़ के नाखे दुलारू मन। इतने कह के मैं आज और मन के यह धन्यवाद के स्वरूप में दुठू वचन लेकर और मन के सुना लो और मन ज अध्याय मन के बताओ कि और मन खोला और पढ़ाओ। स्तोत्र ग्रंथ के 103 के 2 और 3 और स्तोत्र ग्रंथ के 50 के 23 के पढ़ाओ। इतने कह के मोर उद्देश्य के मैं बंद करत हो एक छोटे से धन्यवाद के गीत गाय के। और जब आप यूट्यूब देखब तो जेखन मैं गवात हो और मन हूँ यूट्यूब के साथ में ईश्वर के धन्यवाद के स्वरूप में गीत के माध्यम से धन्यवाद दवा। तुझे धन्यवाद, तुझे धन्यवाद, तुझे धन्यवाद प्रभु जी, तुझे धन्यवाद, तुझे धन्यवाद, तुझे धन्यवाद प्रभु जी। तू महान है, तू महान है, तू महान है प्रभु जी, तू महान है, तू महान है, तू महान है प्रभु जी। तेरी महिमा हो, तेरी महिमा हो, तेरी महिमा हो प्रभु जी, तेरी महिमा हो, तेरी महिमा हो, तेरी महिमा हो प्रभु जी। तेरी आराधना हो, तेरी आराधना हो, तेरी आराधना हो प्रभु जी, तेरी आराधना हो, तेरी आराधना हो, तेरी आराधना हो प्रभु जी। तुझे धन्यवाद, तुझे धन्यवाद, तुझे धन्यवाद प्रभु जी, तुझे धन्यवाद, तुझे धन्यवाद, तुझे धन्यवाद प्रभु जी। तो रौरे मन ईश्वर के धन्यवाद देवे के ना भूलब। आज के मोर उद्देश्य और ये धन्यवाद के छोटे गीत के मैं यही ठिन समाप्त करात हूँ। और रौरे मन हरदम जब यूट्यूब देखा थी, फोन करा थी, मैसेज मन करा थी के लेकिन मैं रौरे के सगरो दिल से मोर ओर से धन्यवाद देवत हूँ। रौरे मन के आश्रम पूरी परिवार के ओर से रौरे मन के धन्यवाद और पूरी आश्रम परिवार से रौरे मन के जय जिसु। रौरे मन यूट्यूब में जब देखते रहा, जे मन नया देखा थी मन पूरा यूट्यूब के भीतरे ढुका, रौरे मन के मैं मोबाइल नंबर दे हूँ, रौरे मन मोबाइल नंबर पावे पर बहुत मन नंबर मंगा थी, लेकिन ललित का लिखा पूरा यूट्यूब के खोला और रौरे मन पावा मोबाइल नंबर के। तो इतने कह के मोर प्रवक्ता और ये उद्देश्य और मोर जे गीत और वचन रही के मैं समाप्त करात हो और रखात हो। शुभ मन के जय जिसु, धन्यवाद। रौरे मन शुभ समय ईश्वर के धन्यवाद देते रहा।